प्रेजेंट बाय देविका फिल्म्स इकोना बाजा। बोलो बाबा बैजनाथ की, बोलो बोलो बाबा महेंद्र नाथ की। जब से उठाए कांवर कांधे शिव के नमवा जप के, बोल बम बोला डट के, बोल बम बम बोल बम बम। जब से उठाए कांवर कांधे शिव के नमवा जप के, बोल बम बोला डट के, बोल बम बम बोल बम बम। सावन जब से आयल मन पवरायल गांजा पीले जम के, बोल बम बोलो डट के, बोल बम बम बोल बम बम बोल बम बम बोल बम बम बोल बम बम। म्यूजिक बाय साह स्टूडियो खुटैना बाजार बहराइच। बोल बम बोला डट के, भोले बाबा के दर जाना है, चाहे पौआ जाए फटके। बोल बम बम बोल बम बम बोल, चाहे जितना गम हमें कष्ट मिले, जाऊंगा न कभी हटके। बोल बम बम बोल बम बम बोल बम बम। कांवर जब उठाई मथवा झुकाइल शिव के नमवा रट के, बोल बम बोला डट के, बोल बम बम बोल बम बम बोल बम बम। ज्ञान मिक्सिंग म्यूजिक बाय साह स्टूडियो खुटैना बाजार बहराइच। बोल बम बोला डट के, बड़े सुइया पहाड़ दुखे गुड़वा हमार, मथवा से पसीना टपके। बोल बम बम बोल बम बम। बाबा बनी सदैया कोनो भेजी दवैया, कड़ी धुपवा मारे लपटे। बोल बम बम बोल बम बम बोल बम बम। ओढ़न के बाबा काया गहले, कीर्तन के धनवा बटले, बोल बम बोला डट के, बोल बम बम बोल बम बम बोल बम बम बोल बम बम बोल बम बम। ज्ञान मिक्सिंग बोल बम बोला डट के,
बम बम बोल बम बोला डट के बोल बम बम बोल बम बम बोल बम बम बोल बम बोला डट के। प्रेजेंट बाय देविका फिल्म्स इकोना बाजार।